एगो सखी अपना 4-5 सखी से मिलके बतियावत रही और सब लोग आपस में बात करते कहता ए सखी तोहरा के कैसन पति चाहिए। तो जितना कुछ शहर वाली रहली हो उ सब अपन फरमाइश बता दिली कि हमरा के एसपी डीएसपी इंजीनियर एक्सपर्टर डॉक्टर है ना। लेकिन जो गांव के लड़की बिया वो कहता कि ना सखी हमरा के एक्सपर्टर एसपी डीएसपी इंजीनियर डॉक्टर ना चाहिए, हमरा के एगो किसान पति चाहिए जे कि अगर जब वो खेते में से काम करके आवे ना तो उनका से हमरा धरती माई के मिट्टी के खुशबू आवे। बड़ा सुंदर भाव से कहत रही केहू के तल्ला तू तल्ला केहू के तल्ला तू तल्ला के मकनिए नीक बाहो के मकनिए नीक बा सखिया रे सखिया रे है सखी हमरा पूस के पलनिए नीक बा सखिया रे है सखी हमरा पूस के पलनिए नीक बा। केहू के तल्ला तू तल्ला केहू के तल्ला तू तल्ला के मकनिए नीक बा हो के मकनिए नीक बा सखिया रे हाय सखी हमरा पूस के पलनिए नीक बा सखिया रे हाय सखी हमरा पूस के पलनिए नीक बा।